आज छत्तीसगढ़ म पहला चरण के मतदान शांतिपूर्वक ढंग ले होइस हावे। प्रदेश के 20 विधानसभा सीट म आज मतदाता मन ह शांतिपूर्ण मतदान करिन हावे अउ वोट डलइया लोगन मन म घलो भारी मात्रा म उत्साह देखे गिस हे। प्रदेश म आज विधानसभा के पहली चरण में 20 सभा के संगे संग कवर्धा अउ राजनांदगांव जिला के विधानसभा सीट मन शामिल रहिन हे। एमा खास तौर से प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह समेत राज्य सरकार के कुछ बड़े मंत्री मन के भाग्य आज मतपेटी में कैद होगे। एमा मोहम्मद अकबर समेत कुछ बड़े नाम शामिल हवें। बता दन कि आज अलग-अलग जिला में मतदान के प्रति लोगन मन में काफी उत्साह देखे गिस। कांकेर में लोगन मन बिहिनिया ले ही अपन बारी के इंतजार करत रहिन हे। इहां 10 से 12 बजे तक के कम से कम 30 प्रतिशत वोट डाले के खबर मिले रहिस हे। एकर बाद भी मतदाता मन के काफी लंबा लाइन अंतागढ़, पखांजूर समेत अलग-अलग केंद्र म देखे बर मिलिस। जिला प्रशासन डहार ले इहां सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गे रहिस हे। उहें, कबीरधाम जिला में भारत निर्वाचन आयोग के ऑब्जर्वर अजय कुमार गुप्ता अउ पुलिस ऑब्जर्वर राजेश खुराना ह अलग-अलग मतदान केंद्र में जाके लोगन मन के चर्चा करिन, संगे संग स्वतंत्र, निष्पक्ष, शांतिपूर्ण मतदान बर लोगन मन ला प्रेरित घलो करिन। ए दौरान सहसपुर लोहारा के स्वामी आत्मानंद स्कूल म आदर्श मतदान केंद्र जहां बनाए गे रहिस हे, उहां के कार्य के निरीक्षण घलो प्रेक्षक मन करिन हे। महेश गागड़ा, जो कि पूर्व वन मंत्री हैं, वो भी आज पूरा परिवार के साथ में मतदान करिन। उहें, कवर्धा में कलेक्टर जन्मेजय महोबे ह अपन पत्नी के साथ में शहर के मतदान केंद्र में जाके वोट डालिन अउ लोगन से अधिक से अधिक संख्या में वोट डाले के अपील करिन। बस्तर में आज बिहिनिया ले ही वोट डाले के प्रति लोगन मन में उत्साह देखे बर मिलिस। खासतौर से जगदलपुर अउ आसपास के ग्रामीण इलाका में भी मतदान करने वाला मन के लंबा लाइन सुबह से ही देखे बर मिले रहिस हे। दंतेवाड़ा विधानसभा क्षेत्र में भी मतदान काफी उत्साहपूर्ण रहिस हे। इहां भाजपा प्रत्याशी चैतराम अटामी ह अपन गृह ग्राम कसौली में जाके मतदान करिन अउ लोगन से अधिक से अधिक संख्या में वोट डाले के अपील करिन। उहें, राजनांदगांव में भी जहां भाजपा के डॉक्टर रमन सिंह ह कांग्रेस के गिरीश देवांगन के संग में चुनाव लड़त हें, उहां भी मतदान के प्रतिशत काफी अच्छा रहिस हे। इहां बिहिनिया ले ही जिला के अलग-अलग मतदान केंद्र म लोगन के लंबा-लंबा लाइन उत्साह के साथ में देखे बर मिलिस हे। नक्सल प्रभावित मोहलगढ़ जिला में भी मतदान काफी अच्छा रहिस हे। इहां से कोनो भी अप्रिय घटना के समाचार नइ रहे। शाम तक के पुलिस प्रशासन अउ राज्य निर्वाचन कार्यालय से जोन जानकारी मिले हे, ओखर मुताबिक वोट के प्रतिशत 60 के आसपास रहे के संभावना हे। हालांकि एखर वास्तविक आंकड़ा कल दोपहर शाम तक के ही मिले के बात कहे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।